ते मोर बराबरी करही, देखा ओ, का तोर बराबरी करही, चंदवा के रहत ले, वो मंगल पांडे। अरे चुप ना जी। ए कुकुर के का औकात हे जो हमर मन के टक्कर लिही? इसी भी ते 15 साल से जीतत आवत हवस। मंगल भैया जिंदाबाद, मंगल भैया जिंदाबाद, मंगल भैया जिंदाबाद। देख चंदवा, मैं अतना भी गिरे इंसान नो हंव, जे अपन से बड़े आदमी से मैं अपन पैर ल छुआंव। साले कहूँ जाहा कहिथंव ते साइकिले के मारे भोगत होगा। एक ठावा तेनो कोनो काल के सही समय में कभू काम नहीं दीच। दिमाग खराब। पहले ब्रेक श्रेक मन घलो सब पूरा रिपेयरिंग करवा के लेके होगे। ओ मंगल भाई। मंगल भाई। भारी कहाँ जात हवा साइकिल? कहाँ जात हस तो? कहाँ जाबे यार? पूछत उछत हस यार। अरे तोरे जग आए रहे हवन मंगल भाई, एक ठा काम लेके यार। का काम दिया बता ना। अरे तै तो जानत हस गांव म वो चंदवा ह सरपंच म खड़ा होइया हवय। अउ वो ह तो गुंडागर्दी वाला है, है नहीं? त हमन ह उही गुंडागर्दी झन होवय, अइसे कहिके ना हमन तोर सो आए रहे हवन भाई, तै का कहत हस? तो भैया, वो गुंडागर्दी वाला है, तो मैं कैसे कर सकता हूँ? मैं का करूँ मैं? अरे हमर मन के सलाह हेवय कि ए दरी सरपंच म तुही ला हमन जिताबो, अउ तही ह काम ला, गांव के विकास ला करा सकत। कैसे मजाक करत हस भैया? मैं ओकर सामने कहाँ खड़ा हो सकूंगा? कहाँ पावरफुल आदमी, पैसा वाला अरे आदमी हमन भैया। ह तो हमन ना भाई, जतका हमर युवा साथी हेवय ना, तेन सब कोई ना तुहीच ला वोट देबो हमन सब। अउ सब झन ला हमन ह कहिबो ना गा, तैं ह खड़ा हो, तोल पक्का जिताबो हमन। मोला तो फिर डर लगत भैया, काय हो, मैं आए दिन देखत हूँ मार काट दुनियादारी। अरे एक तो गांव में ओकर खिलाफ कोई खड़ा ही नहीं हो सके, तुमन मोला कहिथव, मैं गरीब आदमी भैया जैसे अरे तो हमन तो सपोर्ट करबो भाई, ओला तैं बिल्कुल भी तैं मत डर्रा। तो एक बार बस तैं ह हमर सहयोग दे देते, अउ हमन ह तोल फुल सपोर्ट करबो, ताकि ओकर एक भी राज मत चले, ओकर राज पूरा खतम हो जाए हमर गांव से। ठीक है भाई। ठीक है कहाथो भैया, तुहू मन ह कोई ओकर खिलाफ खड़ा नहीं हो सके, मौत के डर में जैसे भी हवय। हाँ। मैं रुक जाओ एक बार, मैं है ना अपन घर वाली से पूछ लेथंव भैया, उहू का राय देवत, कैसे करत हे, पूछ लेथंव एक बार, ओकरो कर पूछना जरूरी हवय। ले ना, ठीक है त, लेकिन अब पक्का बताबे भाई, रुक ना तो भैया, मैं पूछ लेथंव, इही जग पूछ लेथंव, ओकर बाद तुमन ह जो भी जैसे अपन देख ला, ठीक है? हाँ, ठीक है तो। भूरी, ए भूरी, कतका टाइम में आबे जी? आ तो, एक कन काम है। का हो गिस? कुछ नहीं हो जी, ये भैया मन है ना, कहात हवय कि चुनाव आए हे त, तो तैं खड़ा हो जा, ऐसे करके चंदवा फिर होवत हर साल के तरह, तो ए साल तैं हो जा ओकर, हे मैं कहात हवय विरुद्ध हो। ओकर विरोध ना? हाँ। नहीं दादा, मत होबे, तैं जानत हस ओ कैसना आदमी तेला, ओकर खिलाफ कोई खड़ा भी नहीं होहे। नहीं भौजी, हम हना तो हवन भौजी, केवल ना गांव में इही बस एक ऐसे आदमी हवय, मंगल भैया भर है, जेन ह चंदवा के टक्कर ले सकथे। हमन ह फुल सपोर्ट करबो ना भौजी। टक्कर के बात नहीं भैया, डर लगथे हमू मन ला, हमू मन ला जिंदगी बसाना है, उजाड़ना नहीं है। एमा ना कोई डरे वाला बात नहीं है, हमन ह पूरा ना गांव भर के ना मंगल भैया के हमन सहयोग करबो ना भौजी, ताकि एह सीधा साधा आदमी है अउ गांव के विकास तको होही। चंदवा ला तो जानथस भौजी, गांव में रोज दिन मार काट करत हवय, त ओइसनहा म ओह तो पूरा हमर गांवे ला बेच के खा दी, तेकर सेती ना ए दरी भैया ला हमन ह जिताबो, अउ भैया ह ए दरी सरपंच बनही। कैसे करना जी, बता ना, अतेक उम्मीद लेके आए हवय भाई मन ह, तो एक बार मैं कहिथों देख लेथों जी। अउ ओमा तो सहयोग बर रही, पैसा कौड़ी के खर्चा सहयोग बर रही त कैसे जी, तैं जानत हस ओ गुंडागर्दी करथे, ओकर खिलाफ कोई खड़ा भी नहीं हो सके। ठीक है जी, त देख, हमन 1 रुपया खर्चा नहीं करन, काहे हमन ला अपन ईमानदारी में रहना हवय। हमन 1 रुपया कोई दन न लन, जेन ला उम्मीद लगही कि ये करवा सके काम, अउ ओकर से सब परेशान हो गे चंदवा से, तो हमन ला देवेच करही वोट जी। तो एक बार देख लेथन कहिथों, हमर ईमानदारी जतका हमर से मतलब बनही ना, ओतका प्रचार बस करबो, अउ सबके घर में जाके अपन ये करबो, बाकी ते भाई मन हवा जाके सहयोग करही। हमन ह सहयोग करबो ना भौजी, हमन। तब बता फिर। जैसे तोर मन, अब हवेच कहत हस त कर लेथन, खड़ा हो जाथन, अउ काहे। जी, जी, त कहा तो मैं समझत हूँ, महू ल डर लगत ही, ओकर खिलाफ आज तक कोई खड़ा नहीं हो सके। लेकिन अब जब तक हमन दब के रहिबो, तब तक वो आगे बढ़ते रही, इसने गुंडागर्दी ल बढ़ावा देते रही। कब तक हमन दब के रहिबो गाँव के मन? त जब हमन आगे आबो, तभी तो ओकर गुंडागर्दी दबही। अउ देखथन का होही, जान से तो मारही ना, ओकर से ज्यादा का करही जी? अइसना मत बोले कर जी, तहूँ कुछ भी बोलत रहिथस। चल ना, त ठीक हे, बोल देथन कि होथन खड़ा कहिके। ठीक हे त भाई, हमन ह ना। हाँ, ठीक हे भैया, बिल्कुल ना, तुहिच ला हमन ह खड़ा करबो, अउ ए दरी के सरपंच तुहिच ला हमन ह चाहत हवन। त ठीक हे ना, त अभी ना हमन ह शामे कन ना प्रचार म निकल जाबो। हाँ, ठीक हे भैया। शामे कन त अभी मैं आत हूँ। हाँ। ठीक हे भाई। हाँ, अउ महूँ ह गाँव के अउ जतका युवा हेवय, तेन सब ला मैं सकेलत हूँ, अउ सब कोई ला मैं ह रैली में जाए बर चेता देत हूँ। ठीक हे। ठीक हे। हाँ, ठीक भैया। ले ठीक, चल तो ठीक हे। तो ले जा जी, चाहे कुछ चाहे राधा दे ते लगा। हाँ। का? हमर दारू पेटी पकड़ा गे। अबे पांच पेटी रहिस हे। अबे कइसे करथव यार? अउ सुन ना, विधायक ले चेता रहे हंव, 10 पेटी भेज दी। अरे चुनाव नजदीक आवत हे। अरे यार, तहूँ सरपंची के बात करथस यार। अरे हमर गांव मोर टक्कर म कोन हवय यार, जानथस तो, है ना? अरे तैं ओकर बर निश्चिंत रही। तैं एक काम कर, विधायक जी ला मैं चेता दे हंव, 10 पेटी भेजहूं किहिसे, तुरंत मंगाओ कर सो। हव, आगू पाछू मैं कुछ नहीं जानंव। चल जल्दी मंगा। अरे चल ले, ठीक हे, ठीक हे। हव, हव। भैया, भैया। हाँ? सुने म आए कि मंगल ह तोर खिलाफ खड़ा होवत हे चुनाव म करके। का? मंगल खड़ा होवत हे? अबे ओकर दू कौड़ी का औकात नहीं हे, तेन मोर सामने में खड़ा हो गे। अबे का मजाक करथस? अबे वो साले ला अच्छा समझाए लगही। एक काम कर तो तैं ह, तैं जा, दू चार लौंडा धर ले, ठीक हे? ओला अच्छा से एक बार समझा के आ, अगर नहीं समझिस त मोला बताबे। हाँ भैया। अउ जा यार, ये माथा पच्ची नहीं चाहिए, जा। अरे नानचेक टूरा साले हे, मोर सामने ओकर कुछ औकात हे? साल मोर सामने खड़ा होवत हे। का हो गे जी, तैं अतना परेशान दिखत हवस? अरे देख ना, वो साले मंगल ह, काले टूरा साले दू कौड़ी का औकात नहीं हे, तेन ह मोर सामने सरपंची में खड़ा होवत हे, देख। अच्छा, सरपंच में खड़ा होथे? त? अजी, त तैं एक कनिक बात बर तैं काबर अतेक परेशान होवत हस? तैं जानत हस, तैं 5 साल ले राज करे, 5 साल ले राज। तोर सामने मोकर कोई औकात नहीं हे। 5 साल ले नहीं जी, तीन पंचवर्षीय हो गे हमन ला। तहूँ एकदम भोकवी हच, अभी नहीं समझ पाए, त इसना तैं का सियानी कर सकबे? अरे मोर असन सियानी कर, साले गांव के कोनो एक झन आदमी भी मोर ऊपर आवाज नहीं उठा सके, जाने? सुन ना जी, हाँ। तैं अतना ज्यादा ना टेंशन झन ले। अगर नहीं बनही, तोला रास्ता सीधा हटा दे। अरे वैसे भी मैं अभी लौंडा मन ला भेजे हंव, उमन गे हे, अब पता करके आही कि इसना का हाल चाल हे, मानत हे कि नहीं। अरे साले ल इसने निपटा दूहूं, त ओमा का बात हे। ठीक हे जी, त अपन चाल चल। हाँ, हाँ। मैं घर डहर जात हूँ। ले ठीक हे, हाँ। मंगल, मंगल, बाहर निकल मंगल। का होगे भैया? कइसे, तोला जीना खाना नहीं हे का? चुनाव से अपन नाम वापस ले ले, नहीं तो अपन जान से हाथ धो बइठबे। चला रे। जो सोचत रहे वही होत भगवान। एक तो गांव में कोई खड़ा नहीं हो सके चंदवा खिलाफ। अब मैं जैसे तैसे भाई मन के बात म आके खड़ा होए हंव, तो धमकी उमकी घर म भेजे ल धलिस। अउ वापस भी नहीं ले सकंव, गांव वाला के उम्मीद होय। जो ही देखे जाही, मैं तो अब चुनाव लड़बे करहूं। त देख, मैं बोले हंव कि प्रचार म शाम कन जाबो। अब ये तो आत हन भाई, त जो भी रहवय ना, तेला तुमन देख ला, गांव के जतका भी हवय, हाँ, ओला ठीक हे ना भैया। हाँ, हाँ, काहे देख, हमन अगर गलत के एहे हवन ना विरुद्ध म, त सही हे अधिकतर आगे जाहीच भाई। कब तक दब के रही सही हे। हाँ भैया, नहीं रहा दब के, ओके कि ना हमन ह अभी तोला तोर प्रचार पूरा करबो, अउ हमन ह जेन भी दाई दीदी मन ह मिलत जाही ना, हाँ, हाँ। ओकर घर म जा जा के हमन ह समझाबो कि तोता छाप म ही मुहर लगाना हवय, अउ हमर मंगल भैया ला जिताना हे। ऐसे करके हमन ह चिल्ला चिल्ला चला ना भाई, चिल्ला, तब जाके आदमी मन ह सुनथे, घर से निकलथे, ताकि सब झन ला बोल सकन हमन कि हमन ये छाप म खड़े हन दीदी, ये छाप म खड़े हन, चंदवा खिलाफ खड़े हन। ओकर गुंडागर्दी तो जानथे, हमन ला वोट दिहीच गा। हाँ। हाँ, का हे ना, जो भी भैया। हाँ, जो भी हमर साथ में घटना घटी, ओला तो बाद में देखा जाही, लेकिन जब हमन खिलाफ में ओकर आवाज उठाबो ना, तभे जाके बात ह बनही। त चिल्लावा, ताकि घर के मन सब सुनय कि ये साल चंदवा खिलाफ हमन खड़े हवन। हाँ। कोई तो उम्मीदवार खड़े चंदवा खिलाफ करके सबके जनता के कान म जाए अउ माइंड म जाए, ताकि सब निकल के उत्सुक होके सुनय हमर बात ला। हाँ। हाँ, तो चिल्लाए के चालू करा फिर। ठीक है। मंगल भैया जिंदाबाद। मंगल भैया जिंदाबाद। गांव के विकास कराना है। मंगल भैया जिताना है। गांव के विकास कराना है। मंगल भैया जिताना है। मंगल भैया, मंगल भैया जिंदाबाद। मंगल भैया जिंदाबाद। मंगल भैया जिंदाबाद। भाई, वोट म ए मंगल भैया ला इधर जिताना हवय, ठीक है? काबर कि ओ चंदवा के गुंडागर्दी ला जानत हस, है ना? ओ ह आए दिन खून खराबा करत रहिथे, अउ ए भैया ह तेन गांव के विकास करही, ठीक है भाई? हाँ, अउ तुहर मन के पैसा तको ए भैया ह देवाही, ठीक? तो ना देखे रहिहा, अउ तोता छाप म ही वोट देना है, ठीक है? देखे रहिबे दाई, है, तोता छाप म वोट देबे। है? हम का तो निराश्री के पैसा मैं देवाहाँ दाई, मैं ह। वो चंदवा नहीं देवा सकिस त नहीं देवा सकिस। मैं देवाहाँ, काबर ओकर गुंडागर्दी, पूरा पैसा उसा सब के खाए हे। हम ये ला वोट ला, का कथे, ये जितवा देन। हाँ। त मिनसरवा हो गे। हाँ। हमला निराश्री देबे, ऐसे कि पैसा देन तब हो हमन ला। मैं देवाहाँ दाई, जो काम रुकिस ना, वो मंगल के गुंडागर्दी में रुकिस हवय। अब मैं सब काम ला करवाहाँ दाई। ए चालीस मोला देखे रहा बस। देख, चल भाई, आगे, ठीक है। हाँ, हाँ, जा, जा। जिंदाबाद। मंगल भैया। जिंदाबाद। मंगल भैया। जिंदाबाद। ए साल हमन ना तोता छाप में खड़ा होए हन। हाँ। अउ तैं तो जानत हस दाई चंदवा ला कि गुंडागर्दी करके सब कुछ दबा हे। हाँ। अउ ए साल हमन तोता छाप में खड़ा होए हन, त आप मन वोट देहू, हमन ला जिताहू। अउ बचे खोचे काम ला करवाबे। सब ला करवाहूँ दाई। हाँ, हमर इंदिरा आवास देखत हस, भकरा भकरा के घर कुरिया ह। हाँ, ये दरी के ना, लेंटर के घर बनवाबो। हाँ, हाँ, जीत जबो त, जिता दूहू त। हाँ। सेप्टिक ला बनवाबो, सड़क ला बनवाबो, पानी आही तुहर घर मन म। हाँ, हाँ। जतना काम मतलब चंदवा रोके ना दाई, हाँ, हाँ। वो सब काम ला करवाबो। हाँ, करवा। 15 साल ले जो हमर गांव राज करे, वो हमर गांव जतना पीछे होए हे ना दाई, हाँ। वो सब काम ला हमन ह करबो, रुके हवे तेला, हाँ। अउ गाँव हमर विकास करबो। हाँ, सब वोट देबो त हमर घर ला बनाहा, घर कुरिया सब ला। हाँ, बिल्कुल भाई, जो भी काम रुके सब ला करवाबो हमन दाई। हाँ, हाँ। देखे बस रहिहा। हाँ, देखबो, देखबो। अपन मया दुलार बनाए रहिहा दाई। हाँ, हाँ। हाँ, चलो भाई, चलो। मंगल भैया जिंदाबाद। मंगल भैया जिंदाबाद। मंगल भैया जिंदाबाद। मंगल भैया। कैसे जी, का होगे मंगल के? अरे, मंगल के तो चिंता काबर करथस जी? जानत हस ना, साले दू कौड़ी के ओकर औकात नहीं है, हमर सामने टिक सकही। अरे छोड़ ना मल्ला। अजी, ओखर गाँव में प्रचार होवत हे, तेखर सेती कहत हँव। हमर भैया आगे। जाओ भैया। जयराम ये साल फिर चिन्हे रहना, ठीक है भैया? अबे तुमन इसने करे बर साले तुमन ला दारू पानी पियात हँव बे। नारा लगाबे। मंगल भैया जिंदाबाद। अरे, अबे साले वो दू कौड़ी के औकात नहीं, तेकर नाम ला, अबे मोर नाम ला भुला गए का बे? फिर से कहो। चंदवा भैया जिंदाबाद। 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 हमारा सब भैया। चंदवा भैया। अरे, अभी शांत रहो। हाँ। सुन ना, हाँ। तोर घर पौवा पहुंचिस कि नहीं? पहुंच गए ना। पहुंच गए ना? पहुंच गए, पहुंच गए। देख भैया, हाँ। 15 साल ले मैं राज करे हूँ। हाँ। अब यहू पंचवर्षीय मोर वोट दे। तो तोर से कौन जीतही? अरे वही तो बात है, जिंदगी भर राज करना है, ठीक है? जिंदगी भर राज करबे तो है यार। और सुन, हाँ। वोट जीते के बाद हाँ। बोकरा काटना है कि बधिया का काटना है? अरे बोकरा काटना है, बोकरा यार। बोकरा? हाँ। अरे सब चलही। बताओ रे। मंगल कहाँ जीतही? उमर है ना? चंदवा रहा ले, मंगल कहाँ जीतही यार? अरे, अरे चल, पहले तो भैया। चंदवा भैया जिंदाबाद। चंदवा भैया। जिंदाबाद। चंदवा भैया जिंदाबाद। चंदवा भैया जिंदाबाद। चंदवा भैया, चंदवा भैया जिंदाबाद। अरे देखत हस गा, मोर सामने नजर नहीं मिला सकत रहिसे, ते मोर बराबरी करही। देखत हस? का तोर बराबरी करही, चंदवा के हाथ ले, अरे। मंगल पांडे। अरे चुप ना जी। एक कुकुर के का औकात हे जो हमर मन के टक्कर लिही? जैसे भी ते 15 साल से जीतत आवत हवस, एकर कोई औकात नहीं है जो तोर सामने में टक्कर ले सके। बने गई धर जी। कैसे भैया? हाँ। कैसे यार? हाँ। सुन ना भैया चंदवा, तो समय आए पता चल। अब जब तक तोर राज चलिस तब तक चलिस। अब जनता के मोला जब सपोर्ट मिलत हे ना, तब मैं भी बता रहा हूँ एक दिन तोला कि का हो तेला। अबे का जनता कहिथस रे? अबे बता भैया, के कतका पेटी उतरे हे गा? अरे। 45 पेटी। अरे जनता मन ला तइसने खरीद दहा, का बात करथस? कइसे भैया? हाँ। कइसे यार? अरे तो चिल्लाओ। अरे, एक पौवा चंदवा भैया जिंदाबाद। चंदवा भैया जिंदाबाद। हमारा सरपंच कैसा हो? चंदवा भैया जैसा हो। अरे ऐसे सपोर्ट होना चाहिए, देख। का घमंड म हस भैया, अउ घमंड एक दिन ना चूर चूर होथेच। घमंड ज्यादा दिन के मेहमान नहीं रहे, अउ तोर ऊपर घमंड आ गे हवय। अउ तैं जतना घमंड करत हस ना, एक दिन सब मिट्टी में मिल जाही। अबे का घमंड के बात करत हस बे? चल, एक ठो चैलेंज देवत हंव। तैं ह सरपंची ल चल जीत के देखा। अगर जीत देस, त मैं तोर जूता ला अपन मुड़ी में साफ करहां, अउ अगर मैं जीते हंव, त पूरा समाज के आगू म तैं मोर जूता ला अपन मुड़ी में साफ करबे, ठीक है? हव भैया, हमन ह तो तोर सपोर्ट करत हन भैया, हव कहि दे। अरे जल्दी बोल। अउ ए चैलेंज ला जिता के देखाबो भैया तोला। अरे दू तीन झन मन का जिता सकही मोर सो। ठीक है चंदवा भैया, वो तो समय आए में ही पता चलही। अरे चलो रे। चंदवा भैया जिंदाबाद, मंगल भैया जिंदाबाद, मंगल भैया। अरे आज तो तोला मोर जूता साफ करेच ले पड़ही, देखथंव कइसे जीतथस। बताओ भैया। सही बात है, मंगल आज साफ करन लगे। आज ना, आज तोर औकात तो पता चलीच जाही। कइसे जी? हाँ, हमर बराबरी करत हे। जीती, जीती, मंगल भैया जीती। हमर मंगल भैया जीती। प्यार यार। मंगल भैया जिंदाबाद। अब हमर भैया ह जीत गे, अब हमर गांव में विकास होही। मंगल भैया जिंदाबाद। मंगल भैया जिंदाबाद। मंगल भैया जिंदाबाद। ए भैया, वो कुछ शर्त लगा रहिस हे वो दिन चंदवा हा, मैं 15 साल राज करे हंव कहिके, तो ठीक है ना, ओकर मैं देखत हंव। हाँ। देख चंदवा, मैं उतना भी गिरे इंसान नो हंव, जे अपन से बड़े आदमी से मैं अपन पैर ल छुआंव या अपन साफ करवांव। जो भी होइस हवय, एक घमंड के वजह से होइस भाई। वो बात ल तो समझबे, तब जाके आगे बढ़ सकबे। जो भी करत हे गुंडागर्दी जैसे भी करे, तब जाके ये दिन ला तोला देखे ल पड़त हवय, ककरो सामने में झुके ल पड़त हवय। अउ ये गलती ला अगर तैं नी करते, सबसे भाईचारा से रहिते, प्यार से रहिते, सरपंची रहे, गांव में विकास कराते, त आज तोला ये दिन ला देखे ल नी पड़तिस। आज भी तैं सरपंच रहिते, त आगे भी सरपंच बनत रहिते। त सिर्फ एक तोर उद्देश्य बर भगवान जो भी दिखाइस, तेन तोला सीख दे बर दिखाइस। ये बात ला तैं मान, घमंड करथे ना, वो एक दिन चूर चूर होथेच भाई। घमंड ज्यादा दिन के नहीं रहे, चाहे मैं ही क्यों ना रहूं, मैं अगर घमंड करहूं, महू ल ए दिन देखे ल पड़ही। त जनता के जब सेवा बर हमन खड़ा होथन, चुनाव लड़थन, त जनता के सेवा हमन करे ल भुला जाथन, खाली अपन जेब भरे बर देखथन। हर कोई के बात हरे। त अगर हमन चुनाव में खड़े हन ना, जनता कर जाके हमन पाँव परत हन, त वो दिन ला मत भूल जा कि जीत देंव त मोर से बड़े आदमी कोई नहीं है। तो मतलब जनता के विकास करवा, ताकि त आगे भी तोला मौका मिलय, गांव के विकास करात रहस, जनता के दिल में अपन राज बनाए रहस। अगर वो तोला काबिल समझे तभी जितवाए ना, अउ ये सब ला तो भूल गे रहे। हाँ भाई मंगल, तहूँ बने कहत हस। ये साले सरपंची के लालच में मैं आके बहुत गलत करे ल धर ले रहेंव। ठीक है भाई चंदवा, अगर तोला अपन गलती का एहसास हो गे ना, तो बहुत बड़े है। अउ हमन तो भाई भाई हरन यार, ये दुश्मनी लेके हमन लड़बो, एक दूसरे ला मारबो काटबो, तो अपने नुकसान होना है, अउ कुछ नहीं होवय। दुनिया तो हाँसही यार, देख तोर पीछे सब रहिस हवय, जीते तो आखिर में मोर पीछे आइस, वो सिर्फ खाए बर हवय। हाँ, तो ये सब ला भूल जा, अउ दोनों भाई कस रहिबो, ये दुश्मनी उश्मनी से हमन ला लेन देन नहीं है। अभी मैं जीते हूँ, अगले बार हो सकत फिर तैं जीत देबे, नहीं तो दोनों मिल के काम करबो अउ साथ में रहिबो। हाँ। ठीक है? ठीक है।